सभ्य मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की के साथे मनावल गेल सगर श्री कृष्ण जन्माष्टमी। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका सूखा क्षेत्र के हवाई सर्वे, कहलन सूखा प्रभावित किसान के हर संभव मदद कैल जायत। सरकारी बैठक में बिहार के मंत्री सभे के साथे उनकर करीबी जमा रहलन है बगल में कुर्सी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि चुनाव जीतना तो आसान है, बाकी देश बनाना कड़ा मेहनत के काम है। कल से शुरू होए कांग्रेस अध्यक्ष चुने के चुनावी प्रक्रिया। यूक्रेन से लौटल मेडिकल छात्र सभे के समायोजन देश में संभव न है। वान सागर व रिहन से बिहार के भेटाए लगल पानी, 10,000 क्यूसेक पानी छोड़ल गेल है। 35 जिला के 900 घाट से अक्टूबर महीना से उठावल जाए बालू। गया रजौली सड़क पर ढाढर नदी पर ढुब्बा गांव भी डाइवर्सन बह गेल, जेकरा चलते यातायात बाधित हो रहा है। बिना बिजली से चीन स्काई ट्रेन चलावे के कर रहा है तैयारी। न्यूयॉर्क में गांधी जी के प्रतिमा के तोड़ल गेल। कनाडा में हिंदी बोले वालन के 66% बढ़ाल संख्या। ताइवान के आसपास चीन के 51 गो युद्धक विमान मडरा रहा है। G20 सम्मेलन में रूसी राष्ट्रपति पुतिन और यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की होयतन आमने सामने। सूडान से खारतूस जा रहा विमान जब 37,000 फीट के ऊंचाई पर हल तो ओकर पायलट के नींद आ गेल। ऑटो पायलट के मदद से विमान के कोई तरह से रनवे पर उतारल गेल। गया कालीबाड़ी रुखियार पैलेस में मनावल गेल फोटोग्राफी डे। युवा सभे के कैमरा के बारीकी के जानकारी देल गेल। आज कपिलधारा स्थित महात्मा गन्नीनाथ आश्रम में आयोजित हुए 76वां पूजनोत्सव सह सम्मेलन। फतेहपुर के गन्नी पिपरा में ठनका गिरे से एगो युवक के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। कप्तान राहुल के सीरीज जीते पर है नजर। आज है जिम्बाब्वे के साथ है दूसरा का one day test match. Junior under 20 विश्व कुश्ती में भारत के महिला पहलवान स्वर्ण जीत के रचलर इतिहास। अखिल भारतीय फुटबॉल महासंघ के अध्यक्ष के दौड़ में भूटिया भी हतन शामिल। अमेरिकी ओपन चैंपियन के अब भेटाए $26 लाख। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 20 जिला में आज बारिश और वज्रपात के है आशंका। झारखंड और बंगाल में हो सका है भारी बारिश। कोरोना देश में बढ़ रहा है, ओकरा से बचे हो सके तो मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।